दर्शक न्यूज के सन ऑफ बिहार मनीष कश्यप जिसे मोबाइल पर देख के इनका प्यार हो गई। ये बताइए कौन प्यार हो? इहो कोनो प्यार होला? होला ना हमरा नजर में मनीष जी प्यार नहीं के खिलवाड़ होता उनका संग। अब रउआ जो सोचे के सोचे दी, अब राउत दिमाग बर्बाद कर देला लोगी। रउआ दिमाग से हम ना नहीं चले। हम वहां से प्यार करनी ताजो कहते निकाल भी कहम मरते दम तक कहम जे हां वहां से प्यार चंपारण जिला और पश्चिमी चंपारण जिला के वह विधानसभा क्षेत्र हो जहां के मनीष कश्यप सन ऑफ बिहार बाड़न। यह पूजा पांडे लड़की के चलते एगो मनीष कश्यप के ई बिहार के अनेक जिला में कौना प्रकार के प्रताड़ना सहे के प्रताड़ पूजा पांडे के हमारा सामने जोन बाड़ी ई गायिका पूजा पांडे बाड़ी जिनकर वीडियो एगो वायरल हो गई। वो मनीष कश्यप के नाम में रखाई रहुए। वो वीडियो काफी तेजी से वायरल बन रहे। वो वीडियो के बाद लगातार जब सोशल मीडिया वर्कर कोनो मतलब नहीं के हम प्रपोज कैलर नहीं, लेकिन प्रपोज के बाद अभी ले का हो गई आ देखला के बाद फिर मन ना मानल हो तो फिर पहुंच गई बनी। अब बात होई और बात उहे होई का मामला हरदम कि जब रिपोर्टर लोग आवलो तो माफी मांग ली आ घरे गईला के बाद फिर उहे काम करी। सबसे पहले जितना भी श्रोता लोग देख रहल बानी दिल से प्रणाम बा। और ई बात कनी एक पहले वाला में हम माफी मांग ले रहनी हम प्यार होते रहेला। हाँ तो काहे ना होई होबे करी। माने का वजह बा कि एगो पत्रकार से गायिका के प्यार हो गई? कहां देखते देखते प्यार कर लगनी, मोबाइले पर प्यार हो गई। अब बताई पहले टीवी पर देख के प्यार हो जाए, मोबाइले पर देख के प्यार हो गई बा। अच्छा मनीष का कितना दिन से चाहेलू तू? 5-6 साल से। तहारा से कैसे प्यार कर लन? वो प्यार करे लन? अब पता ना हुआ करने की ना हम वहाँ से करनी तो कबो करेम। मतलब एगो पत्रकार के कवना प्रकार से बदनाम करत रहत हनी लोग ई नहीं समझ में आवत। बदनामी कहाँ होता? वहाँ से प्यार करनी तो कह दिया जो ना हो ना करे नहीं कालू कहे माजो केहू टीवी पे देख के प्यार कली। हाँ उहो के देखे वाला जे होई उ देखिए के प्यार करत होई। तो माने तू दिल से प्यार कर लू कि दर्शक के मन रूप में कि एगो न्यूज के व्यूअर के रूप में कि कवना माने उनका बात हम से बताएम जे हम कौन प्यार करने वहाँ से। हाँ तो वो आ जाए सामने वहाँ के आवे के पड़ी काहे ना आएम? आ वही के पड़ी। हाँ मतलब जबरदस्ती बा? जबरदस्ती नहीं के हुआ से प्यार बिहार एगो एकरा पहले चंपारण चाहे बिहार में कहीं पत्रकार देखले रहलू तू तोहरा लगे तो मुंह बा केहू लिख देतो धक दे गा देतो, लेकिन तारा बुझाला कि ओसे उनकर कितना प्रतिष्ठा कितना बड़का हम थोड़ी एगो देखो तोहरा गइला के चलते आज बिहार के है हमरा बुझाते कि जब गावे के लूर नहीं के वो चलते जोन की बात सब जितना ही देखा तनी कौन पूजा सिंगाइल कौन आवत तारी सब कुछो का दे तारी सन हैं। तो हम कुछ नहीं नु गाओ। हाँ। हम जौन भी गाओ तनी वहाँ पर अच्छा गाओ तनी। कौन गाए? दिलवा में छपल बाटे तोहरे फोटोआ हमारा ला तू ही खेसरिया नी रहुआ काहे ना बतिया के बुझता रो तू ए मोरे दिल के करे जाऊ आई लव यू ए हो मोहनी से कसे आप आई लव यू दिन प्रतिदिन आज के डेट में हमरा बुझाता कि अब बहुत मतलब स्तर जो उनकी बात डाउन भई जाता का तोहनी लोग चाहता रहे कि तारा पश्चिमी चंपारण जिला के बेटा पूरा भारत देश में केहू के जाना तो लगा तारा पश्चिमी चंपारण जिला के कौन मन युवा के जौन मनीष कश्यप जी कह के दिखा देलन उ होई केहू से ना होई। हम कहता नहीं ना होई तो मेरे तारा गानवा के से का इफेक्ट पड़ते एकरा बारे में ना प्यार पहले बारी तो परे चाहे ना परे ओसे कोनो दिक्कत केहू से प्यार हो जाई केहू से कहां प्यार भइल बा? उहाँ से प्यार करनी तो कह दी रे से प्यार भइल बा ना हमरा से तो कइले कोनो गरज ही नहीं के माने केहू से प्यार हो जाई माने उहे पसंद बाड़े। उनका लग कितना रिपोर्टर लोग लाइन में लागल बालू तो उहे एगो पसंद बाड़े। हां तो हमरा नजर मनीष कश्यप जब पहुंच जाइए ये स्टूडियो में था अलग जे पूरा प्यार कहां भुला जाई दे कैसे लाइव आके बोलत रहू तो हम तो चाहत नहीं हुआ के पूछी हमरा से एक बेर। हम तो चाहत नहीं पूछी एक बेर हमरा से पूछे के चाहत नहीं कि पूछे के बाटे मनीष कश्यप से तो काहे ना पूछे मगर मनीष कश्यप के टीम के लोग आई रहे तारा बाबा के दुआरवा पर तो काहे ना पूछलू कि मनीष कश्यप काहे ना आइले हैं ओ बेरा ना पूछनी ऐसा कोनो बात नहीं के पूजा पांडे तो कोई भाग ले नहीं कीजिए तो प्रपोज कलर नहीं काहे कहलू सब की प्रपोज कलर नहीं है प्यार करनी तो कह दियो बतावल गइलो में कि बोलू का गानवा रहुए थोड़ा गा के सुना होता एक बेर। अरे दिलवा में छपल पहिलका गानवा कबो ना हो खेलो अखिया से ओझल
कल कुबुल राजा हमार पर पहुँचल, अब न होता हमारा से इंतजार, एहो मनीष पत्रकार हम बानी रेडी। एगो शब्दवा बा भतार वाला जौन बार बार जब केहू पूछे तो बोलस कि भोजपुरी के जौन गायक लोग के बानू जाति अलग होला, धर्म अलग हो जाला, आ वो हमारा भतार शब्द के बोले जाए कि भोजपुरी के एगो शब्द हो। तो भतार शब्द कोनो खराब शब्द होई का? कितना माने खराब लागत रहो जो पत्रकार लोग पहुंचल कि ना सुनी तो मतलब तोहरा उहे रही हरदम आदत, तो वहाँ से प्यार करनी तो कदी रोज प्यार कर कलापना खानी बने के प्रयास कर ना, देवी खानी बने के प्रयास कर। ओसे रहो कोनो ओसे रहो कौन दिक्कत है? प्यार हम कइले बा, हमारा पूरा परेशानी बा। हाँ, तो रउआ परेशानी मनीष से हमरा कश्यप के बा। देख के एक मिनट सुनी ना, एक मिनट जवाब दी तार जवाब सुनही खातिर आइल बनी हमा, ठीक बा। एगो मनीष कश्यप के देखा देखी हमरा बुझाता बिहार में कितना मनीष कश्यप लोग पैदा हो गइल लो, आ एगो जब मनीष कश्यप को तू बदनाम करत तारू, उ कुछ दिन के बाद तोहरे लोग के गायकर के चलते परेशान होके अपन माइकवा ब्रह्म बाबा के ऊपर चढ़ा दे, बदनाम कर देले बड़ा लोग। बदनाम कहाँ करता माने अब माने तार प्यार को स्तर उमे तक बाकी ब्रह्म बाबा के ऊपर माइक चढ़ जाओ, हैं? तार प्यार को स्तर उहे तक बाकी ब्रह्म बाबा तार बनाओ, कबो यार बनाओ तारू, कबो कुछो कहत तारू, कबो प्रपोज कर तारू। ए तू बस प्यार करनी तो ना कहे, बाजू को तरीका लो बताओ सब भाई लोग पत्रकार लोग ना हो कि आई लो हम तार लगा दिलो, पूजा पांडे ना बोली है, बोल दिए तो हम वायरल हो जाए, ना बोलिए तो फेल हो जाए, वो हम ना हई, वायरल होकी चाहे ना होकी, एक मिनट सुनी, विरोध होई मनीष कश्यप सुनी, एक मिनट सुनी ना, जेकरा जो सोचक बस सोचत रहो, मनीष कश्यप से प्यार करनी तो जरूर कहम जे करेनी करते माने हाँ प्यार करते रहे, करेलू। हाँ करते रहे, आगे भी करते रहे। माने होत बा कची हां बर्बाद जे करता ओकरा से जाके पूछी ना, के हम बर्बाद बर्बाद नहीं किनु के कर, बर्बाद करता, नेता करता कि पत्रकार करता कि गायिका करता? अब वो लोग जानी हम वहाँ प्यार कइले बानी तो ओसे रहो कौन दिक्कत बा? तू कुछो कह देबू, कुछ कहा गइले बानी, प्यार करनी तो कुछ कह देले बानी। मां कोनो रिपोर्टर आवत त कहत रू बोल मनीष कश्यप के एगो फोटो ले लेता रू, हाँ अभी बदनाम करत रू हाँ तू। तो बदनाम कहाँ कितना करता? अच्छा होता हरियाणा राजस्थान पंजाब दिल्ली चारों ओर उनकर जय जयकार लखो, आ तोहरा लोग लखन आदमी यहाँ के उनकर बुझाते पूरा एक मिनट सुने तो बिहार से खूंटा उखड़वा दे बोल, उहे देख के तो हमरो प्यार हो गए, उहे सब देख के तो हमरो प्यार हो गए। उहे देख के प्यार हो गई। हाँ, तो काहे ना तो होई? कितना लोग देखत हुई? तो कितना लोग देख, अब सब कोई के हमरा से प्यार बा तो हम जरूर करेम। अच्छा एगो तोहरा गाना गइला के चलती एगो गाना गइले बड़ू मनीष कश्यप के कई गाना गइले बड़ू अभी? अभी तले 3-4 गो गाना हम अच्छा मनीष कश्यप को छोड़ के कोनो और गाना तार वायरल भइल बा? भइल बा वायरल? बतावा जवाब दो तनी हमरा के। जी ना पूरा लिस्ट तार बायोडाटा धइले बनी बना के, खाली मनीष कश्यप के ऊपर वाला तार गाना वायरल होला, बाकी तोहर गाना कोनो वायरल ना होई, यही से तू प्यार कर ले बड़ू। कालू मनीष कश्यप ना रहत तो उनकरा पर कोनो में ना निकल तू काहे ऐसा बात करता नहीं, मनीष कश्यप काहे कि अपन ही लोग के भरोसे सब चलता, इहो चलता उहो चलता, उ सच तक होके चाहे पूजा पांडे होकस चाहे बिहार के कोनो कलाकार होके, उ पब्लिके के बदौलत से चलता। चाहे बिहार में हम पूछा था निरहुआ लोग से, खाली मनीष कश्यप को 2 लाइन गाना गा दी वायरल हो जाई अपने आप के हीरो, ओकरा पीछे नहीं के समझ में आवत कि 10 दिन के बाद फिर जीरो, वो हीरो गाए। हाँ तो जे पीछे हटी उहे नहीं कहत रुपए जौन मनीष कश्यप को गाइला उ चल जाला, जौन ना गाइला तो ना चलेला ना। एक मिनट सुनिए, बहुत ही अच्छा अच्छा हमार सॉन्ग आइल बा, जाके देखिए वायरल भइल बा कि ना। तनी सुनाओ ना। दारू न पीना भैया रोते फिरोगे तुम बाजार में, मरने वालों की खबर आती है रोज या कबार में, नशा में डर है ये तो जहर है, कहेगी दुनिया शराबी बड़ी खराबी होगी, बड़ी खराबी होगी, मर जाओगे विधवा बन के रोएगी, घर में भाभी बड़ी खराबी होगी, बड़ी खराबी। दारू बंद कर हो सकता कहीं नीतीश कुमार से प्यार हो जाए। काहे नीतीश मनीष जी से प्यार कइल बानी तो कद नीतीश कुमार से प्यार भइल बा। हाँ चलो माने बुद्धि कितना सिखावे। कितना अच्छा लागत कनवाई है। आप रोज चलल बानी बुद्धि सिखावे, मनीष कश्यप से प्यार करने तो कद नीतीश कुमार से हमके प्यार बुद्धि करनी। सिखावला का गइल तू तो अपन ही तेज बन भाई। अरे रउआ जो सोच अबे रउआ कनिए जे मनीष कश्यप के गाने का तू वायरल हो गइल, हमरा जो काम बतो ना हमरा के करे दी, आ रह गइल बा तू उहा के प्यार के उहा के करी चाहे ना, हम उहा से प्यार करनी त आज भी कहतनी मरते दम तक कहेम। मतलब प्यार ना चिन्हेला का हो ना प्यार देख के होला, प्यार देख के ना होला जी ना। माने कहीं ना कहीं तो भेंट मुलाकात भइल नहीं कि नजर से भेंट मुलाकात के छोड़ी ना, हम मोबाइले पर देख के वहां से प्यार करे लगनी।